अरे कुआड़े जाउछन्ती तम सत्य बुंदी से पोखरी निकटरे अपेक्षा करछु बोली कोन कहिला मो अरे तुम हो तो तांको जेमा तुम मने हो तो तांको सहचरी चले कहि परिबो सिमाने कुआड़े जाउछन्ती से मारे जाते से पोखरी निकटरे से पद्म फूल पर करछि ना से फूल तलिबा पई हेले पद्म पाखुरे तोलिबा पाई हां हेले सतरे सतरे तम परिचय सुनी मो मनटा केते खुशी लागिलो ना अच्छा ताले तुम मो परिचय से भी सुनि सारिछ हाँ। तमे हो से सुंदर जनगर राजकुमार अरे हां तम नाटा होछि प्रतिका अरे तुम ठीक सुनिछ सतरे सत कहबा गले तमे देखिबाकू जेमिति ठीक तम नाम मते सेमिति कोन कहिला मो देखिबाकू जेमिति मो नाटा मते सेमिति हां छिले से माने तो मते कहउथिले प्रथम तुम परिचय दिया तापर जाय के हम परिचय देबो बोली परिचय कोन मो सामने तुमको देना हंती नहीं तो मो परिचय सुनिबाकू चाहछ देखो कहि परिबो तुमे के तुम राज्य कोठी आ तुम नामटा कोन हेला पापा हेला तारे सुन मो परिचय कहि देउछि सुन हे परदेसी अच्छा परिचय टिकाउछि अरे को सुन हे परदेसी परिचय टिकाउछि सुन हे परदेसी परिचय टिकाउछि कोना तारा ते मोर घर विक्रमचन मो प्यारा विक्रमचन मो प्यारा हे परदेसी परिचय टिकाउछि हे परदेसी परिचय टिकाउछि कोना तारा ते मोर घर विक्रमचन मो प्यारा विक्रमचन मो प्यारा तापरे तापरे अरे को तापरे कोन मसुतरे देवदेव माधवଙ୍କୁ ପୂଜା अर्चना କରିବା ପାଇଁ के बतबो महादेव को पूजा अर्चना करबा ପାଇଁ आस्थिल निकट तमे जे साक्ष्य କରିଛ ଜାଣିଛ कोन ଆସିଥିଲି ଆଜି ମୁଁ ମନ୍ଦିର ବୁଲିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାୟା ଦେଖାହେଲା ତୁମେ ସେଠି ଆଜି ମୋର ସତେ ଗଲା ଆସିଥିଲି ଆଜି ମୁଁ ମନ୍ଦିର ପାୟା ଦେଖାହେଲା ତୁମେ ସେଠି ଆଜି ମୋର ସତେ ଗଲା
ଆଇ ଶୁଣିଲି ଶୁଣିଲା ମୋ ପରିଚୟ। ତା ମାନେ ତୁମ ରାଜ୍ୟ ହଟା ହଉଛି କର୍ଣ୍ଣାଟକର ହଁ ଆଉ ତୁମ ବାବାଙ୍କ ନାମ ହଉଛି ବିକ୍ରମସେନ। ହଁ ଶିଲି ତୁମ ନାଁଟା ତ ମତେ କହିଲନି। ମୋ ନାଁ ମତେ କହିଦେବ ହବ? କହିବାକୁ ପଡିବ। ଆରେ ବାବା ମୁଁ ମୋ ନାଁରେ ଜମାରୁ କହିବିନି। କାହିଁକି କହିପାରିବନି? କାହିଁକି ନା ମୋ ବାବା କହିଯାଇଛନ୍ତି ଆରେ ବୁଝି ଯୁବକକୁ ନିଜ ନାଁଟା କହିଦେବା ଉଚିତ ନୁହଁ ବୋଲି। ଆଚ୍ଛା ଆରେ ଦେଖ ନାଁଟା କହିଦେଲେ ତୁମେ ମୋର ଖାଇଯିବ ନା ମୁଁ ତୁମର ଖାଇଯିବି କହିଲ? ନାଇଁ ଯେ ତାହେଲେ ତମେ ଏତେ ବାଧ୍ୟ କରୁଛ ମୋ ନାଁଟା ଶୁଣିବା ପାଇଁ ତାই କହିଦେଉଛି। ଆରେ ମୋ ନାଁଟା ହେଉଛି ତୁମ ନାଁଟା ହଉଛି ମୋ ନାଁ ହେଉଛି କଣ? ପ୍ରାର୍ଥନା। ଗୋଲାପୀ ଓଠ ସତରେ ପ୍ରାର୍ଥନା। ଯିଏ ତୁମକୁ ଦେଖିବ ନା ନା ପ୍ରଶଂସା କରିକି ଆଉ ସେ ରହିପାରିବନି। ଏତେ ପ୍ରଶଂସା କରୁଛ ତୁମେ ମତେ? କାଲୁ ହଁ ଜାଣିଛ ପ୍ରାର୍ଥନା କଣ ଏ କହିଦେବି କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଯେ? କହିଦେ ତୁ আলো বাঁধে না প্রার্থনা করিলে আখি তো না সত্যের প্রার্থনা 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 শরীরে আখি তোলে না রূপরে লাগু চন্দ্রমা শরীরে আখি তোলে না রূপরে লাগু চন্দ্রমা सरकार की परी तुला मुझे जानना सरकार की परी तुला मुझे जानना कविते बंसिका की प्रार्थना शरीरे आखि तोड़े ना रूपरे लागू चंद्रमा शरीरे आखि तोड़े ना रूपरे लागू चंद्रमा प्रार्थना तुम नृत्य भी कर जानिछ ନାଇଁ ତ कौन नृत्य सचे बहुत सुंदर भाव नृत्य करिछ ମୋ ନୃତ୍ୟ ବୋଧେ ତମକୁ ସୁନ୍ଦର ଲାଗିଲା। आले हां जानिछ रूपरे लागू जुतुल राजा बंजना कविते तू आले नबीना जुतुल राजा बंजना कविते तू आले नबीना दूरे दूरे रवि केते करू गाना दूरे दूरे रवि केते करू गाना कविते बंजना ए प्रार्थना जानिछ
ঝরেণে আঁকে তোলে না রূপরে লাগু চন্দ্রমা ঝরেণে আঁকে তোলে না রূপরে লাগু চন্দ্রমা প্রার্থনা সদয় প্রার্থনা তুমি সর্বগুণ সম্পূর্ণ ତମେ ହିଁ କହିଦେଉଛ ତ ମୋଠାରୁ ମୁଁ ଦେଖି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଆରେ ହଁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ମା ছেলে প্রার্থনা କଣ তুমি তো তোমার পরিচয় মধ্যে দিয়ে সারিছ ହଁ ତ